హలో అండి అందరికీ నమస్కారం వెల్కమ్ బ్యాక్ టు అవర్ ఛానల్ శ్రీలక్ష్మి శ్రీనివాస ముందుగా అందరికీ మహర్నవమి శుభాకాంక్షలు అండి దసరా నవరాత్రులలో చివరి రోజు నవమితిది దీనిని మహర్నవమి లేదా దుర్గానవమి అని కూడా అంటారు ఇది అమ్మవారి యొక్క అపరాజిత స్వరూపంగా అమ్మవారిని పూజిస్తారు ఈ రోజున ఆయుధ పూజకు విశేష ప్రాధాన్యత ఉంటుంది దేవిని ఆరాధించడం వల్ల జీవితంలో సమృద్ధి సామరస్యం శ్రేయస్సు లభిస్తాయి ప్రతి ఒక్కరూ కూడా ఈ ఒక్కరోజైనా సరే అమ్మవారిని ఖచ్చితంగా పూజించ పూజించాలండి నవరాత్రి ఉత్సవాలు ఈ మహర్నవమితో ముగుస్తాయి ఈ చివరి రోజున అమ్మవారు మహిషాసుర మర్దిని రూపంగా వెలుస్తారు ఈ అమ్మవారిని మహిషాసుర మర్దిని స్తోత్రంతో కనుక స్థుతిస్తే విశేషమైన అమ్మవారి అనుగ్రహం మనందరికీ లభిస్తుందండి ఈ మహిషాసుర మర్దిని స్తోత్రం దుర్గాదేవిని స్థుతించే ఒక పవిత్ర స్తోత్రం దీనిలో ఇరవై ఒక్క శ్లోకాలు ఉంటాయి ఈ దుర్గాదేవి మహిషాసురుని వధించి లోకాలను రక్షించిన వృత్తాంతాన్ని ఈ స్తోత్రం వివరిస్తుంది ఈ స్తోత్రం ప్రజాదరణ పొందిన భక్తి గీతాలలో ఒకటి ఇది దుర్గాదేవిని మహాశక్తిగా మహాదేవి యొక్క ప్రధాన అంశంగా కీర్తిస్తుంది మహిషాసురుడు అనే అసురుణ్ణి సంహరించిన దుర్గాదేవి యొక్క చర్యలను ఈ స్తోత్రం వివరిస్తుంది ఇప్పుడు ఆ మహిషాసుర మధ్యని స్తోత్రాన్ని నేను ఆలపిస్తాను अयि गिरिनन्दिनि नन्दितमेधिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्द्यसिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे सिति कण्ठकुटुम्भिनि भूरिकुटुम्भिनि भूरिकृते जय जय हे महिषासुरमर्धिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि धुर्मुकमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि कल्मषमोषिणि गोशरते धनुजनिरोषिणि दिदिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्थिनि रम्यकपथिनिशैलसुते अयि जगदम्बमदम्बकदम्बवनप्रियवासनिहासरते शिखरिशिरोमणि तुङ्गहिमालय शृङ्गनिजालय मध्यगते मधुमधुरे मधुकैटभगञ्जिनिकैटभञ्जि जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते अंसतकण्डविखण्डितरुण्डवितुण्डितसुण्ड गजाधिपते निज भुजदण्ड निपातित चण्ड निपातितमुण्ड भटाधिपते जय जय हे महिषासुरमथिनि रम्यकपदिनि शैलसुते ऐरन दुर्मदशत्रुवधोदित दुर्धर चतु दुर विचार दुरीन दुरी न महाशिव दूत प्रमदाधिपते दुरीह दुराशय दुर्मतिदानदूत जय जय हे महिषा सुरमि रम्यकर्दी शैलसुते ऐ सरनागत वैरी वधु वर वीर दाय करे त्रिभुवनमस्तकशूलविरोदिशिरोदि कृतामलशूलकरे दुमिदुमितामरदुन्दुबिनादमहोमुखरी कृत तिग्मकरे जय जय हे महिषासुरमर्धिनि रम्यकपर्धिनि शैलसुते निजुकृति मात्रकृत धूम्र विलोचन धूम्र सर विशोषित सोनित बीज समुद्भव सोनित शिव शिव शुंभ निशुंब महाबत पित पिशा चरते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपधिनि शैलसुते धनुरनु सङ्गरक्षणसङ्ग परिस्फुरदङ्गनटत्कटके कनकपि सङ्गपृषट्कनिसङ्गरसद्भटश्रृङ्गहतावटुके जय जय हे महिषासुरमथिनि म्यकपर्दिनि शैलसुते सुरललनाततधेयि तधेयि कृताभिनयो धरनृत्यरते कृतकुकुदः कुकुदो गढदादिकतालकुतूहलगानरते दुदुकुटदुक्कुटधिं धिमि जय जय हे महिषां रम्य कपर्दी शैल सुते जय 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 शुति तत्वुते झन झन झिं झिं जिम झिंकृत नूपुर सिंह तोहित भूतपते नटित नटाद नी नटनायक नाटित नाट्य सुगानरते जय जय हे महिषासुरमर्धिनि रम्यकपर्धिनि सैलसुते अं सुमनस्सु मनः सुमनस् सुमनस्सु मनोहर कान्तियुते श्रितरजनीरजनीरजनीरजनीरजनीकरवक्रभृते सुनयन विभ्रमर भ्रमर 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 भ्रमराधिपते जय जय हे महिषासुरमधिनि रम्यकपर्धिनि सैलसुते सहितमहितमहाहवमल्लमतल्लिकमल्लितरल्लकमल्लरते विरचित वल्लिक पल्लिक मल्लिकिल्लि वर्गभृते श्रितकुस मुल्लिताल पल्लव सलते जय जय हे महिषासुर मध्ि निरम्यकिन शैल सुते अरल गंड मतङ्गराजपते त्रिभुवनभूषणभूतकलानिधिरूपपयोनिधिराजसुते अयि सुदती जनलालसमानमोहनमन्मदराजसुते जय जय हे महिषासुरमथिनि रम्यकपर्दिनि शैलसुते

करमुरलीरवीजितकूजितलज्जितकोकिल मिलितपुलिन्दमनोहरगुञ्जितरञ्जितशैलनिकुञ्जगते मिलित पुलिन्द जय जय हे महिषासुरमर्धिनि रम्यकपर्धिनि शैलसुते कटितटपीतदुकूलविचित्रमयूखतिरस्कृतचन्द्ररुचे प्रणतसुरासुरमौलिमनिस्फुरदं सुलसन्नखचन्द्ररुचे जितकनकाचलमौलिपदोर्चित जय जय हे महिषासुरमर्धिनि रम्यकपर्धिनि सैलसुते विजित करैक सहस्र करैक सहस्र करैकनुते कृत सूनुसुते सुरध समाधि समान समाधिसमाधिसमाधि सुजातरते जय जय हे महिषासुरमर्धिनि रम्यकपर्धिनि सैलसुते पदकमलं करुणानिलये भरिवस्यति योऽनुदिनं स शिवे अयि कमले कमलानिलये कमलानिलयः स कदं न भवेत्

भजति स किं न परिरम्भसुकानुभवम् तव चरणं शरणं करवाणि नतामरवाणि निवासि शिवं जय जय हे महिषासुरमर्धिनि रम्यकपर्धिनि शैलसुते तव विमलेन्दुकुलं पदनेन्दुमलं सकलं ननुकूलयते मुहूत पुरीखी मुखी सु मुखीसिमुखी मुखी क्रियते मम तो मत भवति कृपया कि मुत जय जय हे महिषासुर मध् शैलसुते मयि मयि दीनदया लुतया कृपयैव त्वया भवितव्यमुमे अयि जगतो जननी कृपयासि यधासि तदानुविता सिरते यदुचितमत्र भवत्युरीकुरुता दुरुतापमपा कुरुते जय जय हे निरम्यकपर्थि सैलसुते जय जय हे महिषासुर सासुर मधिनी रम्य कपधिनी सईलसुते जय जय हे महिषासुर सासूर मधिनी रम्य कपिनी सईलसुते रम्य कपिनी सईलसुते रम्य कपिनी सईलसुते ఇంతటితో మహిషాసుర మర్దిని స్తోత్రం పూర్తయిందండి ఈ స్తోత్రాన్ని రేపు ఖచ్చితంగా అందరూ పారాయం చేయండి కుదరని వాళ్ళు కనీసం వినై అమ్మవారి అనుగ్రహాన్ని పొందండి